बेखौफ माफिया, बेखौफ होआ दी माइनिंग, पुच्छने आह्ला कोई निं। रातीं JCB, tipper, dumper, tractor, ट्रालीज, इ'यां मेला लग्गे दा महाराज। एह् वीडियो दिक्खो, एह् ऐ खौड़ विधान सभा दा। एह् ग्हार मजूर दे कोल थल्ले आनियै उत्थूं दा चौकी चौरा ब्लाक पेआ। एह् भाई साहब ने वीडियो भेजे दा इक, आखा एह् वीडियो वायरल होआ दे न इसलै कि 40-40, 50-50 डंपर, ट्रक, ट्रालियां जेह्ड़े न ओह् माइनिंग करा दे न, JCB लग्गी दियां न और गाने लाए दे न और मजे कन्नै भरियै जा दे न, रोकने आह्ला कोई निं ऐ। माइनिंग डिपार्टमेंट ते पुलिस आह्ले ओह् छुट्टी पर न, क्योंकि एह् कम्म जेह्ड़ा बी होआ दा ऐ, एह् रातीं 11 बजे शुरू होंदा, सवेरे 4 बजे धोड़ी। ते तसल्ली दी जेह्ड़ी इलीगल माइनिंग ऐ ना, ओह् चला दी ऐ इसलै। ते डिपार्टमेंट दे जेह्ड़े मंत्री न, डिप्टी CM साहब, ओह् आखदे न कि जित्थै जित्थै बी माइनिंग ऐ, DMO गी सख्त आर्डर न, कड़ी कार्रवाई होनी ऐ। ते कोई रोड दे उप्पर गरीब दी ट्राली जा दी होग ना, मिट्टी जां रेता लेइयै, उसी सीज करी लैंदे न। ते जित्थै इ'यै लेहा कम्म चला दा, उत्थै जंदा कोई निं। और रातीं बरातीं ते इ'यां बी निं जंदे। ते फिर केह्ड़े हालें कंट्रोल करगे ओ तुस इलीगल माइनिंग पर? एह् वीडियो दिक्खो तुस, रंगोटे खड़े होई जानगे महाराज तुं'दे। इ'यां लग्गग तुसें कि केह् चीज ऐ। इक गड्डी निं, दो गड्डियां निं, इ'यां पूरे दा पूरा इ'यां जमावड़ा जा दा गाने लाइयै फुल स्पीड च। ते तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून दूआ वीडियो तुसेंगी दस्सने अस नगरोटा विधान सभा च ब्लाक डंसाल, पंचायत चुराता, इत्थै इक रोड ऐ। इस रोड दी हालत दिक्खो तुस, एह् फोटो आए दे न चार उत्थूं दा। रोड साइडें परा बी चली गेदा ऐ, बिच खड्डे पेई गेदे न, पानी पेदा ऐ, चलने दी जगह नेईं रेही दी। ते जेह्ड़ियां नगरोटा दियां MLA न देवयानी राणा होर, उ'नें जून म्हीने इस रोड दी इनागुरेशन कराई ही। 20-22 लक्ख रपेऽ दा कम्म हा, लेकिन लोकें दा आरोप ऐ कि कम्म शुरू होआ, ओह्दे बाद ठेकेदार गैब होई गेआ। अजें म्हीना गै होआ, हून बरसात लग्गी दी ऐ। 10-12 जून गी एह् इनागुरेशन होई। एह् फोटो तुस दिक्खी सकदे ओ उत्थूं दा। ओह्दे बाद कम्म लग्गा, ठेकेदार साहब गैब न, कम्म पूरा निं होए दा। हून ओह् पैसे दा केह् बनेआ, नेईं बनेआ, ओह् ते जांच दा विशे ऐ। लेकिन लोक आखा दे कम से कम रोड ते बनाई ओड़ो, चलने दे काबल ते होई जा, क्योंकि रोड दे कन्नै कन्नै जेह्ड़ियां नालियां न, उत्थै पानी ओवरफ्लो होआ दा ऐ, दौनें साइडें दा रोड टुट्टी गेदा ऐ, बिच्चा खड्डे खड्डे पेदे न, ते हवा च गै कम्म चली गेआ। हून ओह् पैसा किन्ना लग्गेआ, किन्ना नेईं लग्गेआ, ओह् रब्ब जानदा ऐ। लेकिन लोकें दी इ'यै मंग ऐ कि मैडम एह्दे पर थोह्ड़ा ध्यान देन, जिस ठेकेदार ने कम्म कीते दा, ओह्दे कोला जांच पड़ताल कीती जा कि किन्ना कम्म होआ ते किन्ना रेहा। ओह्दे बाद च इक वीडियो तुसेंगी होर दस्सने अस, एह् ऐ परमंडल। परमंडल दे बिच हर म्हीने पर मती सारी जेह्ड़ी आबादी ऐ जम्मू प्रोविंस दी, ओह् जंदी ऐ उत्थै, क्योंकि साढ़े आस्तै छोटा काशी ऐ। उत्तरबैह्नी बी ऐ, डेवलपमेंट प्रोजेक्ट बी हून शुरू होए न, क्योंकि 14-15 पुलें दा कम्म लग्गना शुरू होएआ। एह् इक वीडियो दिक्खो तुस, एह् इक लंगर लग्गे दा उत्थै, एह् हर म्हीने लंगर लांदे न। एडवोकेट DK Singh ने, बाबा दित्ता मॉडर्न होर ने, गिरधारी लाल शर्मा, एडवोकेट सिद्धार्थ सिंह, सूरजमणि गुप्ता, मास्टर सूरजदेव सिंह, अजीत सिंह, एक्स सरपंच दब्बड़ आह्ले, सतीश कुमार शर्मा, गणेश गुप्ता ते DK Malhotra. एह् हून अगला जेह्ड़ा लंगर लग्गना ऐ, एह् हून लग्गना 14 जुलाई गी। 15 जून गी बी लंगर लग्गेआ हा। चाड़क हवेली ऐ परमंडल दे बिच, इत्थै मते सारे लोक जेह्ड़े न, कुछ NGO बी हैन, कुछ इ'यां लोक जेह्ड़े जंदे न, ओह् इस जगह दे उप्पर जाइयै लंगर लांदे न, ताकि उत्थै जिन्नी बी जनता आंदी ऐ इस परमंडल तीर्थ स्थान पर, उ'नेंगी खाने पीने दी व्यवस्था जेह्ड़ी होई सकै। और एह् लग्गने बी चाहिदे न, क्योंकि इसलै तुसेंगी पता धार्मिक यात्राएं दे म्हीने चला दे न। मती सारी जेह्ड़ी जनता ऐ इसलै ओह् शिवधाम पर जा दी ऐ, मचेल जा दी ऐ, मिंदल माता जा दी ऐ, उत्तरबैह्नी जा दे न, परमंडल जा दे न, जां होर जेह्ड़े तीर्थ स्थल न उत्थै बी जंदे न। ते अगर इ'यै लेह् संगठन जाइयै उत्थै जां कुछ लोक किट्ठे होइयै अगर लंगर लांदे न, ते ओह् थोह्ड़ा जेहा धार्मिक भावना कन्नै बी बड़ा अच्छा होंदा, ते लोकें बी थोह्ड़ी सुविधा जेह्ड़ी ऐ ओह् लब्भी जंदी ऐ। एह् वीडियो सानूं उत्थूं आए दे न, हून 14 जुलाई गी परतियै लंगर उत्थै लग्गना। इक वीडियो होर दस्सने आं तुसेंगी, एह् रेशम घर कलोनी। रेशम घर कलोनी च इक बिजली दा ट्रांसफार्मर ऐ जेह्ड़ा रोड पर ऐ, बाकी आह्ले खंभे पर टंगोए दे होंदे न। पर एह् जमीन पर पेदा ऐ। तारां जेह्ड़ियां न, ओह् बिच लमका दियां न, घाऽ चढ़ी गेदा ऐ, बरसात दा सीजन ऐ। एह् खबर असें पैह्लें बी चलाई ही, ते उसलै एक्सीएन साहब कन्नै गल्ल होई ही, उ'नें आखेआ कि विदिन डेज जेह्ड़ा ऐ, इसी ट्रांसफार्मर गी अस एडजस्ट करी लैगे, खंभे लाइयै, पोल लाइयै इसी उप्पर शिफ्ट करी ओड़गे। ते रेशम घर कलोनी दे जेह्ड़े वार्ड प्रधान न पवन शर्मा होर, उ'नें एह् मुद्दा उसलै बी चुक्केआ हा ते अज्ज बी ओह् पूरी डिटेल च दस्सा दे न कि एक्सीएन साहब ने साढ़े नै वादा कीता हा कि अस विदिन डेज करगे, अजें धोड़ी निं लग्गेआ ते उत्थै गै पेदा ऐ। ते कोई बड्डे हादसे दा बिजली डिपार्टमेंट इंतजार करा दा ऐ, क्योंकि आवाजाही मती सारी होंदी ऐ इद्धरें। ते जेल्लै थल्लै ट्रांसफार्मर पेदा होग ते कुतै हाई वोल्टेज जेल्लै पिच्छुं आवै ते कुसै गी बी खिच्ची सकदा, ते जे तारें बिच्चा लाइट, करंट निकलेआ ते मते सारे लोक इं'दी चपेट च आई सकदे न। म्हल्ले आह्लें आस्तै, बच्चें आस्तै बड़ा खतरा बी ऐ। एह् दिक्खो पूरी रिपोर्ट इत्थूं पवन होर भेजा दे। काफ़ी दिन पहले मैंने वीडियो डाली थी और रिक्वेस्ट की थी ऑल डिपार्टमेंट, एक्सीएन साहब। एक्सीएन साहब ने बोला था थोड़े दिन के मैं इसको काम को करने लगा हूँ, लेकिन अफसोस की बात है कि आज तक एक्सीएन साहब को याद नहीं आ रही। लेकिन आपने देखा होगा कि न्यूज़ 24 जो पवन शर्मा जी, उन्होंने भी हमारी हेल्प के लिए वीडियो डाली है, मैं उनका thanks करना चाहता हूँ। लेकिन आज वीडियो डालने का मकसद मेरा उन्हीं से है, पवन शर्मा जी, न्यूज़ 24, जो हमारी हेल्प करते हैं और करते रहेंगे। उम्मीद करता हूँ, आज भी उन्हीं से रिक्वेस्ट करूँगा कि पवन जी हमारी हेल्प दोबारा करें। आज तक एक्सीएन साहब को शायद याद भूल गया होगा, लेकिन अब बरसात आ गई है, बारिशें लग रही हैं। अभी भी देखें, जहाँ पर घास वगैरह होती है, वो भी जम गए। ये देखें जनाब, ये मुझे समझ नहीं आ रही, ये बिजली का ट्रांसफार्मर है जहाँ किसी की खेती बाड़ी है। देखें जनाब, ये हालत है जहाँ की। कभी भी शॉर्ट सर्किट हो सकता है, कभी भी कुछ मिसहैपनिंग हो सकती है। कल को जिम्मेवारी कौन लेगा? मैं पूछना चाहता हूँ पीडीडी डिपार्टमेंट से कि ये आपकी कारकर्दगी है। ये देखें, केबल जो है, एक तो कटी हुई है, ये देखें, पंक्चर है, तारें टूटी हुई हैं और ज़मीन मिट्टी के अंदर धंस चुकी हैं जनाब। ये देखें, केबल को मिट्टी ने अपने कब्जे में ले लिया है। उन्होंने बोला है डिपार्टमेंट के पास तो पैसे नहीं है, लेकिन मिट्टी ने अपने अंडर ले लिया है। तो मैं धरती माता को भी सलूट करता हूँ कि जिन्होंने इसको अपने अंदर, और पूरा ट्रांसफार्मर मिट्टी में धंस चुका है जनाब। ये देखें जनाब, ये पूरा मिट्टी के अंदर। ये हालांकि 6 फुट ऊपर होना चाहिए, कम से कम 6 से 8 फुट, लेकिन ये मिट्टी के अंदर है, ज़मीन के अंदर है। ये देखिए, गिरा था, पहले ऊपर लगा था, पोल थे तो गिर गया, तो उसके बाद वो गार्डर लगा है, इसके ऊपर था, तो लेकिन आज ये ज़मीन पे है, कोई सुनवाई नहीं है जनाब। जाएं तो जाएं कहाँ? ये हालत है लोगों के, आम आदमी की कोई सुनवाई नहीं। और मैंने बार बार फ़ोन भी करता हूँ, लेकिन उसके बावजूद भी कोई काम नहीं। अगर इनके पास फंडिंग नहीं है, ये नहीं कर सकते, तो ये बिजली का किराया लेना बंद कर दें। कौन है जम्मू में जो बिजली का किराया नहीं दे रहा है? एक दिन अगर हमारा बिल लेट हो जाता है तो ये लाइट कट कर देते हैं, उसके घर की लाइट ही बंद कर देते हैं। लेकिन इनको पूछने वाला कोई नहीं। जो करोड़ों रुपया रेवेन्यू जम्मू के लोग दे रहे हैं, वो कहाँ जा रहा है? मैं पूछना चाहता हूँ अपने मिनिस्टर साहब, जो हमारे सीएम साहब अभी बड़ी बड़ी बातें कर रहे हैं, ये हालत है आपके डिपार्टमेंट के जनाब। देख, ये हालत, रेवेन्यू जम्मू वाले, लेकिन जम्मू वालों को पूछने वाला कोई नहीं। मैं पवन शर्मा जी, न्यूज़ 24, उन चैनल वालों से अपील करूंगा कि प्लीज़ थोड़ा सा इनको दोबारा जगाएं। जो आप बोलते हैं ना, जम्मू के लोग खड्डो खड्ड, वाकई में ही मजदूर बस्ती, रेशम घर कॉलोनी, ये शीशे वाली गली जो आपने पहले भी दिखाया, रेशम घर वार्ड नंबर 13, शीशे वाली गली के अंदर लास्ट पे जो मेडिकल ग्राउंड है, मेडिकल वालों ने अपने अंदर शेड should बहुत बढ़िया से बना लिए हैं, लेकिन उसकी बैक साइड पे ये हालत देखेंगे आप। ये है हमारे रेशम घर की हालत। ओह्दे बाद च ब्लाक चौकी चौरा इक रोड ऐ, जिस रोड दा 2011-12 च कम्म शुरू होआ। डीडीसी सुरेश शर्मा होर ने, उत्थै एमएलए राजीव होर बी रेह्, जेह्ड़े भारतीय जनता पार्टी दे लीडर ने, उ'नें बी इक बारी राउंड कीता। हालांकि ओह् अखनूर एमएलए हे, लेकिन एह् चौकी चौरा आह्ला एरिया जेह्ड़ा डीडीसी सुरेश शर्मा हे, ते एह् 2011-12 च कम्म शुरू होआ ते लोकें सारें अग्गें अपील कीती। ते हून मंत्री सतीश शर्मा होर बी जिसलै इलैक्शन ही ते उत्थै गे हे ते इ'नें वादा कीता हा कि इस रोड दी ब्लैक टापिंग पूरी होई जाग, लेकिन 2 साल होई गे न, अजें धोड़ी इस रोड दा कम्म पूरा निं होआ। उत्थूं दा पवन शर्मा होर ने, यशपाल होर ने, सुमित सोदरा होर ने, विनय शर्मा न, बलवीर सिंह ने ते रमेश चंद्र होर ने, उ'नें अपील कीती दी ऐ मंत्री सतीश शर्मा हुंदे अग्गें कि जनाब, वार्ड नंबर 5 पंचायत राह ते एह् जेह्ड़ा मसला पेआ चौकी चौरा आह्ला रोड दा, एह् कम से कम बी 2 साल दे लोक बलगा दे न कि जिसलै इलैक्शन दा दौर हा, उसलै तुस ग्रां च आए हे ते तुसें आखेआ कि एह् रोड जेह्ड़ा प्रायोरिटी पर बनी जाग, पर 2 सालें दा रोड अजें तोड़ी बनेआ निं। जेह्ड़े पैह्लें रेह् उ'नें बी निं बनाया, ते हून तुं'दे उप्पर उम्मीद ही कि शायद एह् रोड बनी जा, क्योंकि 2011-12 च कम्म शुरू होआ ते बंद होई गेआ। ओह्दे बाद कुसै ने सुध निं लेई। एह् रोड तुस दिक्खी सकदे ओ, बहुत बुरी हालत ऐ न्हाड़ी। ते उं'दी उम्मीद ऐ कि शायद मंत्री सतीश शर्मा होर थोह्ड़ा इद्धर ध्यान देनगे ते एह् रोड जेह्ड़ा एह् जल्दी बनी जाग। ते एह् साथियो साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। ते प्रोग्राम तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करो, शेयर करो और कमेंट्स बी जरूर करेओ और अपने फोटो वीडियो जिन्ने बी मुद्दे हैन, ओह् खबर दे कैप्शन च व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे पर भेजदे रवो। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।